खेला। हाँ, तो 10 गो लोग बड़ा घर में आऊ आधा किलो आलू में कहत नहीं 1 हफ्ता चलावे के। दू संज बनल अब कतना बनाई जाई जियो में। काहे हम बनाई के खियाई, हम खियाई बना के ओहू त ना रहो सपरी ना सपर तहन लोग आगा हम जाए के बनाए खेम त निक लागी। तमारे का करी जे उपासे रखी जे तब तो काली कह दी कि भात नहीं रस ना मार भात 10 सन मारा भात बना ले कोहड़ा के पतई के चटनी पीस ले। कोहड़ा के पता अरे त लहसुन मिर्च डाल भी चटक लगी त ना खा ले आदमी। सब धनिया के चटनी टमाटर के चटनी खाना कोहड़ा के अब कौन चटनी आ गेल जी। हमनी के सरसों के पतई के चटनी खइले बनी जा ठीक बा ना। बात मत बतिया बस आ कौनो सामान में अब हाथ मत लगहे सा उ सामान हम देब। रौरा जैसा देखा सब कैसे महीना चलावत है। खइला खइला बिना मर जइहन मर जाई जननी ना अचार खा के खत्म कर देल बड़ी जैसा बढ़िया माइये बिया के आदमी एक एगो को भी बुझाई के आदमी एक एक दिन खा एक बोयाम के अचार कम से कम हम तो के पता बा 5 साल चलौले रहती जनली। एगो अचार में से तुर के तनी तू तनी उ ना मुंह न चटक करे के बाटे।